वीडियो देखिए, बहुत मजा आएगा। कथी पूछा लगे बताओ ना कथी कहियो के साफा तैको ना हमरा बुझाई रहल तैको ना कि हम दूसरा के घरे बाड़ी साफा अपना बेटी लेखा मानदर करत रहल सब हम ससुर बाप रे बा हम ससुर साफा हम बाबू लेखा मनैत रहल। एक दिन अवै त घर में बाबूजी सुर कहता गे बबी हम तो बच्चे आ गेली फट से नाचरा चर धरे लगली त कथी कहते साफा तू हम बेटी लेखा बाड़ू कोनो बात के तू चिंता न लिह जंती अनितवा बा तेंतियो तुहे बाड़ू बुझल कि ना कोनो चीज के कमी बेसी बुझाए त हमरा के कहिया बुझल कि ना आ बउआ कुछो कहतो त माइंड ना करिया तैका बाऊ लइका बुझल कि ना शुरू में बता दे तरिया बबी आ बाप रे बा हमरा आवाई से पहले घर के रोंगन करा दे ले थोड़ी थूक ना बिगल थूक हाँ थूक बिगला अलगे रख ले माँ ससुर अपना घर में कथी के अब बेसन न कहले बेसिन न कहले हाँ उहे बेसिन रख ले के थूक बिगला मुँह धोला बबी की तो में धोइया आ टॉयलेट देखबै ना टॉयलेट बाप रे बाप से गाय हो तो हमनी घर से साफ सुथरा टॉयलेट मार्बल लगैले ये हम सास के बात न कगे गए सब मतारी लेखा हम सास हम मुड़ बांध देले ओ दिन हम कहली मम्मी जी बांध दे ना बबी हम तो बांध देते एला से तू सारा दिन बनबे करबू का दो हम दे दिन तेरा खटपटा बुझाई रहल। लेकिन अब ठीक है हमारा माया प्रेम के से तब हम करबै तब हो शिस्तै पशिस्तै तो हो अपना लेखा मनतै एगो लहुरा देवर हम छोटी जाके बाप रे बा दिन भर भाभी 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 करैत रहले बुझल कि ना आगे हाउ कैसन हुन के बात न का बड़ा निमन बहुत बोली चाली निमन के बड़ा प्यार करलू हमरा तैको काम धंधा न करे दिलो भाभी के करे दू अभी बाद में तो करबे करम अपने घर भाभी करतई उरतई अभी नया नोचर बाड़ी ज्यादा काम के कदो आदत न लगाऊ अपने आप के तो कही सब काम उहे करे हमर ननद ठीक हो बहिन लेगा सब